जय श्री कृष्णा, राधे राधे। या गुरुवार री विष्णु भगवान री कहानी कही रूं, आपने बढ़िया लागे तो लाइक और सब्सक्राइब जरूर करना। क्यों आप लाइक और सब्सक्राइब करोगा तो कहानियां आगे आगे केवा रो मारो हौसलो बढ़ेगा। अणी लिए मूं नई कहानी है, विष्णु भगवान री कहानी लेने आई हूँ। दो भाई बहन वेवे, जदी बेन है, आज रोज है जो उठी वेन विष्णु भगवान री पूजा करे, केर रा पेड़ री पूजा करे, केर में जल चढ़ावे, आंबा में जल चढ़ावे, विष्णु भगवान रो नाम लेवे। अन विष्णु भगवान री पूजा करता लागा, विष्णु भगवान प्रकट वे तो असा वेवे। आज वन प्रकट वेते ही चार तो लाडू देवे, अन एक चांदी रो कटोरो देवे। कटोरो तो है जो जाइन पुराणा कोटलिया वेता, कोटलिया में रखी दीदो, और लाडू है जो सहेलिया लारे मिल वाट ने लाडू खाई लेवे। यूं करता लगा नरई दन वे गया, विष्णु भगवान री कृपा हूँ है जो वा रोज उठी वेन गुरुवार वे, आज यदि वा है जो विष्णु भगवान रे केर में है, आज जाइन जल चढ़ावे, चढ़ाईदार चढ़ावे, पीरा फूल चढ़ावे, कहानी किस्सा केवे। अन यूं करता लगा है, आज विष्णु भगवान है जो प्रकट वे, तो असा वेवे। आज चार तो वने लाडू देवे, ने एक चांदी रो कटोरो देवे, कटोरो तो कोटलिया में रखी देवे, और लाडू है जो मिल वाट ने खाई लेवे। यूं करता लगा नरे दन वे गया, कोटलियो तो आखो चांदी रा कटोरो चकमक चकमक करवा लागो है। चकमक करवा लागो तो भोजाई पूगी, भाभी पूगी, कोटलियो खोलियो, कोटलियो खोली ने देखे कई है तो आखो कोटलियो चकमक करी रो। ओहो, वेन वे तो मारा बाईसा यो कटू लाया अतरो धन, न अतरो कटू कई लाया है, वणी तो विचरे पड़ी गी है, वेन वणी वेन छोरी माथे अतराम धरवा लागी है। दौड़ी दौड़ी पाड़ोसन कोड़े गी, पाड़ोसन माँ, पाड़ोसन माँ देखो, मारा बाईसा है जो अतरो आखो कोटलियो भरी रख्यो, चकमक चकमक करी रो चांदी रा कटोरा हूँ, अन चकमक करी रो है। के थारा पति ने के, मारो पति तो मारो केणो माने कोई नी। के तू असी कर, ए जो पति ने भोजन परोसे, जना दार रो चमचो तो भात में रखजे, अने भात रो चमचो दार में रखजे। झट वा तो घरे आई है, जूई हांज पड़ी है, पति आयो है, भोजन परोस्यो है, जूई वा परोसवा लागी है। अन वणे धणी रे कई कीधो वणी, दार रो चमचो तो भात में रख्यो, न भात रो चमचो दार में रख्यो। पाड़ोसन क्यो जू रजू कीधो, वंडो पति बोलियो, कई पागल वेगी है कई? आ जो दार रो तो भात में वेली, भात रो दार में वेली, पागल मूं नी वेगी, आपरी बेन वेगी, मोटियार जवान बेन वेगी, अतरो धन भेरो कर रख्यो, देखो चांदी रो कटोरा में कोटलियो झकमक करी रो है। जाइन देखे तो भाई बात वाकई में हाच मानी गयो है कि आपरी बेन ने घर बारने काढ़ो तो मूं रेऊं, दूजू रेऊं कोई नी। के मारी बेन रे कोई है कोई नी आगे पाछे, मारी बेन विष्णु भगवान रो व्रत रे, वनी कृपा वीरो भी। हाँ, हाँ, आपरी बेन ने दन उगते ने आप कटे छोड़ी ना वो। झट वो तो चारे लागी गयो, लुगाई रे चारे लागी गयो, दन उगो। चाल बेन, मामा रा घरे चाला। बेन सब हुणी काढ़ियो के मामा रा घरे कुण जा, मने छोड़वा ने जई रा। चलो भैया, एक बिस्तर ले लीधो, एक कपड़ा ड्रेस ले लीधी है, अने निकली गए पैदल चालता चालता। जाणी री वा मामा रा घरे कटे छोड़ेगा। को भैया, एक रस्ता में, हेर में चालता चालता रस्ता में छोटो सो मंदिर आवे, केर रो पेड़ आवे, जटे मने छोड़ी दीजो। भाई क्यो वाह। झट वटे एक मंदिर आई गयो छोटो सो, केर रो पेड़ आई गयो, कूड़ो आई गयो। झट वणी बेन ने छोड़ी दीदी के ले बेन अटे छोड़ी ने जाई रियूं। जदी वणी भाई रो मन नी मान्यो, मंदिर पाछे जाइन छुपी गयो है, छुपी गयो झट लेई। अने बेन तो अटी अटी वीणी जल लाई, कणी में भरी लाई, विष्णु भगवान रा केर री पूजा करवा लागी है। केर री पूजा करता लगा विष्णु भगवान ने क्यो, विष्णु भगवान, मारी हालत सब आप जाणो, मूं आगे कई पूछूं नी, कई बोलूं नी, या के जो आप रे यो जो है जो अर्पण है, अन मारी बात सब आपने खबर है। झट विष्णु भगवान तो चक्रधारी प्रकट विया, वही चार लाडू दीधा, वही चांदी रो कटोरो दीधो, अन हस्ता सुखे जावा लगा। भाई तो मंदिर पाछे छुपी रो, ओ छुपतो लको आयो है, भगा में पड़ी गयो। जा विष्णु भगवान बोलिया, जा पापी दुष्टी, कुंवारी कन्या माथे थे कणक लगायो, लुगाई रे चारे लाग्यो कि मने माफ करो। जदी बेन क्यो, को विष्णु भगवान, मैं सच्चा मन ऊं आपरी प्रार्थना करी रू, पूजा करी रू, केर री, तो मारा भाई ने माफ करो, माफ करो। झट वने माफ कीधो है विष्णु भगवान, चांदी रो कटोरो दे गया, लाडू दे गया। झट वनो भाई है पगा में पड़ी गयो। भाई घरे बेन ने लेने आई रो, माफी मांगतो जई रो। अने जोई भोजाई तो डेरी में ऊभी लगी। ओ, था छोड़वा ने गया ने पाछा ले आया। ए भगवान, मारी बात हुण। जदी कई बात हुणूं, देख मारी बेन तो सच्चा दिल हूँ विष्णु भगवान री पूजा करे, केर रा पेड़ री पूजा करे, विष्णु भगवान प्रकट वेवे, आ तो चार तो लाडू देवे, अने चांदी रो कटोरो देवे। लाडू तो मारी बेन मिल वाट ने खाई ले, कटोरो कोटलिया में रखे, कोटलियो जगमग करी रो। को हो, जिन्होंने आधी बात तो हुणी के बात सच है, पूरी नगरी में दौड़ेंगी, दौड़ो रे, दौड़ो रे, मारी नरंद है जो विष्णु भगवान री पूजा करेगा तो चांदी रो कटोरो देगा सबने, अने चार चार लाडू देगा। आखी नगरी में नोतो देन आई गई। भाई तो बेन रो मुंडो देखे, बेन भाई रो मुंडो देखे, अने भोजे तो भागी गई, आखी नगरी ने नोती ने आई गई। नगरी ने कन्ने नी चावे, चांदी रा कटोरा सबने चावे। सब आखी नगरी आई गई, लाइन वणाई दीदी, दोई भाई बेन मुंडा देखे। झट वा तो है जो एक टांग पे ऊभी रही, अने विष्णु भगवान में प्रार्थना कीधी, केर री पूजा कीधी, जल चढ़ायो, चणाई दाल चढ़ाई, मलका चढ़ाई, गुड़ चढ़ायो, अने कहानी किस्सा की है। जदी क्यों एक टांग पे ऊभी रही विष्णु भगवान हूँ प्रार्थना कीधी, ओ विष्णु भगवान, मैं सच्चा मन हूँ आपने प्रार्थना कीधी वे, पूजी वे, आ तो सबने परचो बताई दीजो। जद विष्णु भगवान तो चक्रधारी शंख लेन ऊभा वी गया है। जद सब पगा में पड़ी गया है, सबने लाइन लगाई है, सबने चांदी रा कटोरा दीधा, चार चार लाडू दीधा, सब जय जयकार वेवा लागी वणी कन्या री। विष्णु भगवान रो कोई परचो लो मती, वणे भोजे परचो लीधो है, जसो कोई लो मती, वणे जंगल में छोड़वा गया, कोई करो मती। सत्तु है, विष्णु भगवान रो व्रत रीजो, पीरा पेरजो, पीरो भोजन जो, आटा में हल्दी लागजो, चणाई दारू, पीरा फूलू, कहानी किस्सा कीजो, विष्णु भगवान री व्रत रीजो, कहानी कीजो, और कोई कुंवारी कन्या पे कणक लगावो मती। ए जो देख लो, कुंवारी कन्या पे कणक लगायो, भाई रे लारे वितायो, ओ विष्णु भगवान वणी कन्या ने टूटिया है, जसा सखत जान ने टूटजो, वणे आवे तो माने ही टूटजो। विष्णु भगवान री बात है, 33 ही करोड़ देवता री साख है, अधूरी कहानी वे तो पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।